ओम श्री गणेशाय नमः। अथ श्री हनुमध्यानम्। नमस्ते देवदेवेश, नमस्ते राक्षसान्तक, नमस्ते वानराधीश, नमस्ते वायुनन्दन, नमस्त्रिमूर्तिवपुषे वेदवेद्याय ते नमः। रेवानदीविहाराय सहस्रभुजधारिणे सहस्रवनितालोल कपिरूपाय ते नमः। दशाननवधार्ताय पञ्चाननधराय च सुवर्चलाकलत्राय तस्मै हनुमते नमः। कर्कटीवधवेलाय षडाननधराय च सर्वलोकहितार्थाय वायुपुत्राय ते नमः। रामाङ्कमुद्राधराय ब्रह्मलोकनिवासिने विंशद्भुजसमेताय तस्मै रुद्रात्मने नमः। सर्वस्वतन्त्रदेवाय नानायुधधराय च दिव्यमङ्गलरूपाय हनुमद्ब्रह्मणे नमः। दुर्दण्डिबन्धमोक्षाय कालनेमिहराय च मैरावणविनाशाय वज्रदेहाय ते नमः। सर्वलोकप्रपूर्णाय भक्तानां हृन्निवासिने आर्तानां रक्षणार्थाय वेदवेद्याय ते नमः। सर्वमन्त्रस्वरूपाय सृष्टिस्थित्यन्तहेतवे नानावर्णधरायास्तु पापनाशयते नमः। गंगातीरे विप्रमुख कपिलानुग्रहेच्छया चतुर्भुजावताराय भविष्यद्ब्रह्मणे नमः। कौपीनकटिसूत्राय दिव्ययज्ञोपवीतिने पीताम्बरधरायास्तु कालरूपाय ते नमः। यज्ञकर्त्रे यज्ञभोक्त्रे नानाविद्याविहारिणे त्रिमूर्तितेजोवपुषे दिव्यरूपाय ते नमः। कदलीफलहस्ताय हेमरम्भाविहारिणे भक्तध्यानावसंताय सर्वभूतात्मने नमः। वल्लरीधार्ययुक्ताय सहस्राश्वरथाय च गुण्डक्रियागीतगान चतुराय नमो नमः। पञ्चाशद्वर्णरूपाय सूक्ष्मरूपाय विष्णवे नरवानरवेशाय बहुरूपाय ते नमः। लङ्किणीवशवेलायाम् अष्टादशभुजात्मने ध्वजप्रदत्तप्रपन्नाय अग्निगर्भाय ते नमः। उष्ट्रारोहविराराय पार्वतीनन्दनाय च वज्रप्रहारचिह्नाय तस्मै सर्वात्मने नमः। पम्पातीरविहाराय केसरीनन्दनाय च तप्तकाञ्चनवर्णाय वीररूपाय ते नमः। शक्तिं पाशं च कुन्तं परशुमपि हलं तोमरं खेटकं च शङ्खं चक्रं त्रिशूलं मुसलमपि गदां पट्टसमुद्गरं च गाण्डीवं चारुपद्मं द्विनवभुजवरे खड्गमप्याददानं वन्देऽहं वायुसूनुं सुररिपुमथनं भक्तरक्षाधुरीण। नमस्ते देवदेवेश, नमस्ते राक्षसान्तक, नमस्ते वानराधीश, नमस्ते वायुनन्दन, नमस्त्रिमूर्तिवपुषे वेदवेद्याय ते नमः। रेवानदीविहाराय सहस्रभुजधारिणे सहस्रवनितालोल कपिरूपाय ते नमः। दशाननवधार्ताय पञ्चाननधराय च सुवर्चलाकलत्राय तस्मै हनुमते नमः। कर्कटीवधवेलाय षडाननधराय च सर्वलोकहितार्थाय वायुपुत्राय ते नमः। रामाङ्कमुद्राधराय
ब्रह्मलोकनिवासिने विंशद्भुजसमेताय तस्मै रुद्रात्मने नमः। सर्वस्वतन्त्रदेवाय नानायुधधराय च दिव्यमङ्गलरूपाय हनुमद्ब्रह्मणे नमः। दुर्दण्डिबन्धमोक्षाय कालनेमिहराय च मे रावणविनाशाय वज्रदेहाय ते नमः। सर्वलोकप्रपूर्णाय भक्तानां हृन्निवासिने आर्तानां रक्षणार्थाय वेदवेद्याय ते नमः। सर्वमन्त्रस्वरूपाय सृष्टिस्थित्यन्तहेतवे नानावर्णधरायास्तु पापनाशयते नमः। गङ्गातीरे विप्रमुख कपिलानुग्रहेच्छया चतुर्भुजावताराय भविष्यद्ब्रह्मणे नमः। कौपीनकटिसूत्राय दिव्ययज्ञोपवीतिने पीताम्बरधरायास्तु कालरूपाय ते नमः। यज्ञकर्त्रे यज्ञभोक्त्रे नानाविद्याविहारिणे त्रिमूर्तितेजो वपुषे दिव्यरूपाय ते नमः। कदलीफलहस्ताय हेमरम्भाविहारिणे भक्तध्यानावसन्ताय सर्वभूतात्मने नमः। वल्लरीधार्ययुक्ताय सहस्राश्वरथाय च गुण्डक्रियागीतगान चतुराय नमो नमः। पञ्चाशद्वर्णरूपाय सूक्ष्मरूपाय विष्णवे नरवानरवेशाय बहुरूपाय ते नमः। लङ्किणीवशवेलायाम् अष्टादशभुजात्मने ध्वजप्रदत्तप्रपन्नाय अग्निगर्भाय ते नमः। उष्ट्रारोहविराराय पार्वतीनन्दनाय च वज्रप्रहारचिह्नाय तस्मै सर्वात्मने नमः। पम्पातीरविहाराय केसरीनन्दनाय च तप्तकाञ्चनवर्णाय वीररूपाय ते नमः। शक्तिं पाशं च कुन्तं परशुमपि हलं तोमरं खेटकं च शङ्खं चक्रं त्रिशूलं मुसलमपि गदां पट्टसमुद्गरं च गाण्डीवं चारुपद्मं द्विनवभुजवरे खड्गमप्याददानं वन्देऽहं वायुसूनुं सुररिपुमथनं भक्तरक्षाधुरीणां। नमस्ते देवदेवेश नमस्ते राक्षसान्तक नमस्ते वानराधीश नमस्ते वायुनन्दन नमस्त्रिमूर्तिवपुषे वेदवेद्याय ते नमः। रेवानदीविहाराय सहस्रभुजधारिणे सहस्रवनितालोल कपिरूपाय ते नमः। दशाननवधार्थाय पञ्चाननधराय च सुवर्चलाकलत्राय तस्मै हनुमते नमः। कर्कटीवधवेलायां षडाननधराय च सर्वलोकहितार्थाय वायुपुत्राय ते नमः। रामाङ्कमुद्राधराय ब्रह्मलोकनिवासिने विंशद्भुजसमेताय तस्मै रुद्रात्मने नमः। सर्वस्वतन्त्रदेवाय नानायुधधराय च दिव्यमङ्गलरूपाय हनुमद्ब्रह्मणे नमः। दुर्दण्डिबन्धमोक्षाय कालनेमिहराय च मे रावणविनाशाय वज्रदेहाय ते नमः। सर्वलोकप्रपूर्णाय भक्तानां हृन्निवासिने आर्तानां रक्षणार्थाय वेदवेद्याय ते नमः। सर्वमन्त्रस्वरूपाय सृष्टिस्थित्यन्तहेतवे नानावर्णधरायास्तु पापनाशयते नमः। गङ्गातीरे विप्रमुख कपिलानुग्रहेच्छया चतुर्भुजावताराय
भविष्यद्ब्रह्मणे नमः कौपीनकटिसूत्राय दिव्ययज्ञोपवीतिने पीताम्बरधरायास्तु कालरूपाय ते नमः यज्ञकर्त्रे यज्ञभोक्त्रे नानाविद्याविहारिणे त्रिमूर्तितेजो वपुषे दिव्यरूपाय ते नमः कदलीफलहस्ताय हेमरम्भाविहारिणे भक्तध्यानावसंताय सर्वभूतात्मने नमः वल्लरीधार्ययुक्ताय सहस्राश्वरथाय च गुण्डक्रियागीतगान चतुराय नमो नमः पञ्चाशद्वर्णरूपाय सूक्ष्मरूपाय विष्णवे नरवानरवेशाय बहुरूपाय ते नमः लङ्किणीवशवेलायाम् अष्टादशभुजात्मने ध्वजप्रदत्तप्रपन्नाय अग्निगर्भाय ते नमः उष्ट्रारोहविराराय पार्वतीनन्दनाय च वज्रप्रहारचिह्नाय तस्मै सर्वात्मने नमः पम्पातीरविहाराय केसरीनन्दनाय च तप्तकाञ्चनवर्णाय वीररूपाय ते नमः शक्तिं पाशं च कुन्तं परशुमपि हलं तोमरं खेटकं च शङ्खं चक्रं त्रिशूलं मुसलमपि गदां पट्टसमुद्गरं च गाण्डीवं चारुपद्मं द्विनवभुजवरे खड्गमप्याददानं वन्देऽहं वायुसूनुं सुररिपुमथनं भक्तरक्षाधुरीण नमस्ते देवदेवेश नमस्ते राक्षसान्तक नमस्ते वानराधीश नमस्ते वायुनन्दन नमस्त्रिमूर्तिवपुषे वेदवेद्याय ते नमः रेवानदीविहाराय सहस्रभुजधारिणे सहस्रवनितालोल कपिरूपाय ते नमः दशाननवधार्ताय पञ्चाननधराय च सुवर्चलाकलत्राय तस्मै हनुमते नमः कर्कटीवधवेलाय षडाननधराय च सर्वलोकहितार्थाय वायुपुत्राय ते नमः रामाङ्कमुद्राधराय ब्रह्मलोकनिवासिने विंशद्भुजसमेताय तस्मै रुद्रात्मने नमः सर्वस्वतन्त्रदेवाय नानायुधधराय च दिव्यमङ्गलरूपाय हनुमद्ब्रह्मणे नमः दुर्दण्डिबन्धमोक्षाय कालनेमिहराय च मैरावणविनाशाय वज्रदेहाय ते नमः सर्वलोकप्रपूर्णाय भक्तानां हृन्निवासिने आर्तानां रक्षणार्थाय वेदवेद्याय ते नमः सर्वमन्त्रस्वरूपाय सृष्टिस्थित्यन्तहेतवे नानावर्णधरायास्तु पापनाशयते नमः गङ्गातीरे विप्रमुख कपिलानुग्रहेच्छया चतुर्भुजावताराय भविष्यद्ब्रह्मणे नमः कौपीनकटिसूत्राय दिव्ययज्ञोपवीतिने पीताम्बरधरायास्तु कालरूपाय ते नमः यज्ञकर्त्रे यज्ञभोक्त्रे नानाविद्याविहारिणे त्रिमूर्तितेजो वपुषे दिव्यरूपाय ते नमः कदलीफलहस्ताय हेमरम्भाविहारिणे भक्तध्यानावसंताय सर्वभूतात्मने नमः वल्लरीधार्ययुक्ताय सहस्राश्वरथाय च गुण्डक्रियागीतगान चतुराय नमो नमः पञ्चाशद्वर्णरूपाय सूक्ष्मरूपाय विष्णवे नरवानरवेशाय बहुरूपाय ते नमः
लङ्किणीवशवेलायाम् अष्टादशभुजात्मने ध्वजप्रदत्तप्रपन्नाय अग्निगर्भाय ते नमः। उष्ट्रारोहविराराय पार्वतीनन्दनाय च वज्रप्रहारचिह्नाय तस्मै सर्वात्मने नमः। पम्पातीरविहाराय केसरीनन्दनाय च तप्तकाञ्चनवर्णाय वीररूपाय ते नमः। शक्तिं पाशं च कुन्तं परशुमपि हलं तोमरं खेटकं च शङ्खं चक्रं त्रिशूलं मुसलमपि गदां पट्टसमुद्गरं च गाण्डीवं चारुपद्मं बिनवभुजवरे खड्गमप्याददानं वन्देऽहं वायुसूनुं सुररिपुमथनं भक्तरक्षाधुरीणां। नमस्ते देवदेवेश नमस्ते राक्षसान्तक नमस्ते वानराधीश नमस्ते वायुनन्दन नमस्त्रिमूर्तिवपुषे वेदवेद्याय ते नमः। रेवानदीविहाराय सहस्रभुजधारिणे सहस्रवनितालोल कपिरूपाय ते नमः। दशाननवधार्ताय पञ्चाननधराय च सुवर्चलाकलत्राय तस्मै हनुमते नमः। कर्कटीवधवेलाय षडाननधराय च सर्वलोकहितार्थाय वायुपुत्राय ते नमः। रामाङ्कमुद्राधराय ब्रह्मलोकनिवासिने विंशद्भुजसमेताय तस्मै रुद्रात्मने नमः। सर्वस्वतन्त्रदेवाय नानायुधधराय च दिव्यमङ्गलरूपाय हनुमद्ब्रह्मणे नमः। दुर्दण्डिबन्धमोक्षाय कालनेमिहराय च मैरावणविनाशाय वज्रदेहाय ते नमः। सर्वलोकप्रपूर्णाय भक्तानां हृन्निवासिने आर्तानां रक्षणार्थाय वेदवेद्याय ते नमः। सर्वमन्त्रस्वरूपाय सृष्टिस्थित्यन्तहेतवे नानावर्णधरायास्तु पापनाशयते नमः। गङ्गातीरे विप्रमुख कपिलानुग्रहेच्छया चतुर्भुजावताराय भविष्यद्ब्रह्मणे नमः। कौपीनकटिसूत्राय दिव्ययज्ञोपवीतिने पीताम्बरधरायास्तु कालरूपाय ते नमः। यज्ञकर्त्रे यज्ञभोक्त्रे नानाविद्याविहारिणे त्रिमूर्तितेजो वपुषे दिव्यरूपाय ते नमः। कदलीफलहस्ताय हेमरम्भाविहारिणे भक्तध्यानावसन्ताय सर्वभूतात्मने नमः। वल्लरीधार्ययुक्ताय सहस्राश्वरथाय च गुण्डक्रियागीतगान चतुराय नमो नमः। पञ्चाशद्वर्णरूपाय सूक्ष्मरूपाय विष्णवे नरवानरवेशाय बहुरूपाय ते नमः। लङ्किणीवशवेलायाम् अष्टादशभुजात्मने ध्वजप्रदत्तप्रपन्नाय अग्निगर्भाय ते नमः। उष्ट्रारोहविराराय पार्वतीनन्दनाय च वज्रप्रहारचिह्नाय तस्मै सर्वात्मने नमः। पम्पातीरविहाराय केसरीनन्दनाय च तप्तकाञ्चनवर्णाय वीररूपाय ते नमः। शक्तिं पाशं च कुन्तं परशुमपि हलं तोमरं खेटकं च शङ्खं चक्रं त्रिशूलं मुसलमपि गदां पट्टसमुद्गरं च गाण्डीवं चारुपद्मं बिनवभुजवरे खड्गमप्याददानं वन्देऽहं वायुसूनुं सुररिपुमथनं
भक्तरक्षाधुरीण नमस्ते देवदेवेश नमस्ते राक्षसान्तक नमस्ते वानराधीश नमस्ते वायुनन्दन नमस्त्रिमूर्तिवपुषे वेदवेद्याय ते नमः रेवानदीविहाराय सहस्रभुजधारिणे सहस्रवनितालोल कपिरूपाय ते नमः दशाननवधार्ताय पञ्चाननधराय च सुवर्चलाकलत्राय तस्मै हनुमते नमः कर्कटीवधवेलाय षडाननधराय च सर्वलोकहितार्थाय वायुपुत्राय ते नमः रामाङ्कमुद्राधराय ब्रह्मलोकनिवासिने विंशद्भुजसमेताय तस्मै रुद्रात्मने नमः सर्वस्वतन्त्रदेवाय नानायुधधराय च दिव्यमङ्गलरूपाय हनुमद्ब्रह्मणे नमः दुर्दण्डिबन्धमोक्षाय कालनेमिहराय च मैरावणविनाशाय वज्रदेहाय ते नमः सर्वलोकप्रपूर्णाय भक्तानां हृन्निवासिने आर्तानां रक्षणार्थाय वेदवेद्याय ते नमः सर्वमन्त्रस्वरूपाय सृष्टिस्थित्यन्तहेतवे नानावर्णधरायास्तु पापनाशयते नमः गङ्गातीरे विप्रमुख कपिलानुग्रहेच्छया चतुर्भुजावताराय भविष्यद्ब्रह्मणे नमः कौपीनकटिसूत्राय दिव्ययज्ञोपवीतिने पीताम्बरधरायास्तु कालरूपाय ते नमः यज्ञकर्त्रे यज्ञभोक्त्रे नानाविद्याविहारिणे त्रिमूर्तितेजो वपुषे दिव्यरूपाय ते नमः कदलीफलहस्ताय हेमरम्भाविहारिणे भक्तध्यानावसन्ताय सर्वभूतात्मने नमः वल्लरीधार्ययुक्ताय सहस्राश्वरथाय च गुण्डक्रियागीतगान चतुराय नमो नमः पञ्चाशद्वर्णरूपाय सूक्ष्मरूपाय विष्णवे नरवानरवेशाय बहुरूपाय ते नमः लङ्किणीवशवेलायाम् अष्टादशभुजात्मने ध्वजप्रदत्तप्रपन्नाय अग्निगर्भाय ते नमः उष्ट्रारोहविराराय पार्वतीनन्दनाय च वज्रप्रहारचिह्नाय तस्मै सर्वात्मने नमः पम्पातीरविहाराय केसरीनन्दनाय च तप्तकाञ्चनवर्णाय वीररूपाय ते नमः शक्तिं पाशं च कुन्तं परशुमपि हलं तोमरं खेटकं च शङ्खं चक्रं त्रिशूलं मुसलमपि गदां पट्टसमुद्गरं च गाण्डीवं चारुपद्मं बिनवभुजवरे खड्गमप्याददानं वन्देऽहं वायुसूनुं सुररिपुमथनं भक्तरक्षाधुरीण नमस्ते देवदेवेश नमस्ते राक्षसान्तक नमस्ते वानराधीश नमस्ते वायुनन्दन नमस्त्रिमूर्तिवपुषे वेदवेद्याय ते नमः रेवानदीविहाराय सहस्रभुजधारिणे सहस्रवनितालोल कपिरूपाय ते नमः दशाननवधार्ताय पञ्चाननधराय च सुवर्चलाकलत्राय तस्मै हनुमते नमः कर्कटीवधवेलाय षडाननधराय च सर्वलोकहितार्थाय वायुपुत्राय ते नमः रामाङ्कमुद्राधराय ब्रह्मलोकनिवासिने विंशद्भुजसमेताय
तस्मै रुद्रात्मने नमः। सर्वस्वतन्त्रदेवाय नानायुधधराय च दिव्यमङ्गलरूपाय हनुमद्ब्रह्मणे नमः। दुर्दण्डिबन्धमोक्षाय कालनेमिहराय च मे रावणविनाशाय वज्रदेहाय ते नमः। सर्वलोकप्रपूर्णाय भक्तानां हृन्निवासिने आर्तानां रक्षणार्थाय वेदवेद्याय ते नमः। सर्वमन्त्रस्वरूपाय सृष्टिस्थित्यन्तहेतवे नानावर्णधरायास्तु पापनाशयते नमः। गङ्गातीरे विप्रमुख कपिलानुग्रहेच्छया चतुर्भुजावताराय भविष्यद्ब्रह्मणे नमः। कौपीनकटिसूत्राय दिव्ययज्ञोपवीतिने पीताम्बरधरायास्तु कालरूपाय ते नमः। यज्ञकर्त्रे यज्ञभोक्त्रे नानाविद्याविहारिणे त्रिमूर्तितेजो वपुषे दिव्यरूपाय ते नमः। कदलीफलहस्ताय हेमरम्भाविहारिणे भक्तध्यानावसंताय सर्वभूतात्मने नमः। वल्लरीधार्ययुक्ताय सहस्राश्वरथाय च गुण्डक्रियागीतगानचतुराय नमो नमः। पञ्चाशद्वर्णरूपाय सूक्ष्मरूपाय विष्णवे नरवानरवेशाय बहुरूपाय ते नमः। लङ्किणीवशवेलायाम् अष्टादशभुजात्मने ध्वजप्रदत्तप्रपन्नाय अग्निगर्भाय ते नमः। उष्ट्रारोहविराराय पार्वतीनन्दनाय च वज्रप्रहारचिह्नाय तस्मै सर्वात्मने नमः। पम्पातीरविहाराय केसरीनन्दनाय च तप्तकाञ्चनवर्णाय वीररूपाय ते नमः। शक्तिं पाशं च कुन्तं परशुमपि हलं तोमरं खेटकं च शङ्खं चक्रं त्रिशूलं मुसलमपि गदां पट्टसमुद्गरं च गाण्डीवं चारुपद्मं द्विनवभुजवरे खड्गमप्याददानं वन्देऽहं वायुसूनुं सुररिपुमथनं भक्तरक्षाधुरीण। नमस्ते देवदेवेश नमस्ते राक्षसान्तक नमस्ते वानराधीश नमस्ते वायुनन्दन नमस्त्रिमूर्तिवपुषे वेदवेद्याय ते नमः। रेवानदीविहाराय सहस्रभुजधारिणे सहस्रवनितालोल कपिरूपाय ते नमः। दशाननवधार्ताय पञ्चाननधराय च सुवर्चलाकलत्राय तस्मै हनुमते नमः। कर्कटीवधवेलायां षडाननधराय च सर्वलोकहितार्थाय वायुपुत्राय ते नमः। रामाङ्कमुद्राधराय ब्रह्मलोकनिवासिने विंशद्भुजसमेताय तस्मै रुद्रात्मने नमः। सर्वस्वतन्त्रदेवाय नानायुधधराय च दिव्यमङ्गलरूपाय हनुमद्ब्रह्मणे नमः। दुर्दण्डिबन्धमोक्षाय कालनेमिहराय च मे रावणविनाशाय वज्रदेहाय ते नमः। सर्वलोकप्रपूर्णाय भक्तानां हृन्निवासिने आर्तानां रक्षणार्थाय वेदवेद्याय ते नमः। सर्वमन्त्रस्वरूपाय सृष्टिस्थित्यन्तहेतवे नानावर्णधरायास्तु पापनाशयते नमः। गङ्गातीरे विप्रमुख कपिलानुग्रहेच्छया चतुर्भुजावताराय भविष्यद्ब्रह्मणे नमः। कौपीनकटिसूत्राय
दिव्ययज्ञोपवीतिने पीताम्बरधरायास्तु कालरूपाय ते नमः यज्ञकर्त्रे यज्ञभोक्त्रे नानाविद्याविहारिणे त्रिमूर्तितेजोवपुषे दिव्यरूपाय ते नमः कदलीफलहस्ताय हेमरम्भाविहारिणे भक्तध्यानावसंताय सर्वभूतात्मने नमः वल्लरीधार्ययुक्ताय सहस्राश्वरथाय च गुण्डक्रियागीतगान चतुराय नमो नमः पञ्चाशद्वर्णरूपाय सूक्ष्मरूपाय विष्णवे नरवानरवेशाय बहुरूपाय ते नमः लङ्किणीवशवेलायाम् अष्टादशभुजात्मने ध्वजप्रदत्तप्रपन्नाय अग्निगर्भाय ते नमः उष्ट्रारोहविराराय पार्वतीनन्दनाय च वज्रप्रहारचिह्नाय तस्मै सर्वात्मने नमः पम्पातीरविहाराय केसरीनन्दनाय च तप्तकाञ्चनवर्णाय वीररूपाय ते नमः शक्तिं पाशं च कुन्तं परशुमपि हलं तोमरं खेटकं च शङ्खं चक्रं त्रिशूलं मुसलमपि गदां पट्टसमुद्गरं च गाण्डीवं चारुपद्मं बिनवभुजवरे खड्गमप्याददानं वन्देऽहं वायुसूनुं सुररिपुमथनं भक्तरक्षाधुरीण नमस्ते देवदेवेश नमस्ते राक्षसान्तक नमस्ते वानराधीश नमस्ते वायुनन्दन नमस्त्रिमूर्तिवपुषे वेदवेद्याय ते नमः रेवानदीविहाराय सहस्रभुजधारिणे सहस्रवनितालोलं कपिरूपाय ते नमः दशाननवधार्ताय पञ्चाननधराय च सुवर्चलाकलत्राय तस्मै हनुमते नमः कर्कटीवधवेलाय षडाननधराय च सर्वलोकहितार्थाय वायुपुत्राय ते नमः रामाङ्कमुद्राधराय ब्रह्मलोकनिवासिने विंशद्भुजसमेताय तस्मै रुद्रात्मने नमः सर्वस्वतन्त्रदेवाय नानायुधधराय च दिव्यमङ्गलरूपाय हनुमद्ब्रह्मणे नमः दुर्दण्डिबन्धमोक्षाय कालनेमिहराय च मैरावणविनाशाय वज्रदेहाय ते नमः सर्वलोकप्रपूर्णाय भक्तानां हृन्निवासिने आर्तानां रक्षणार्थाय वेदवेद्याय ते नमः सर्वमन्त्रस्वरूपाय सृष्टिस्थित्यन्तहेतवे नानावर्णधरायास्तु पापनाशयते नमः गङ्गातीरे विप्रमुख कपिलानुग्रहेच्छया चतुर्भुजावताराय भविष्यद्ब्रह्मणे नमः कौपीनकटिसूत्राय दिव्ययज्ञोपवीतिने पीताम्बरधरायास्तु कालरूपाय ते नमः यज्ञकर्त्रे यज्ञभोक्त्रे नानाविद्याविहारिणे त्रिमूर्तितेजोवपुषे दिव्यरूपाय ते नमः कदलीफलहस्ताय हेमरम्भाविहारिणे भक्तध्यानावसंताय सर्वभूतात्मने नमः वल्लरीधार्ययुक्ताय सहस्राश्वरथाय च गुण्डक्रियागीतगान चतुराय नमो नमः पञ्चाशद्वर्णरूपाय सूक्ष्मरूपाय विष्णवे नरवानरवेशाय बहुरूपाय ते नमः लङ्किणीवशवेलायाम् अष्टादशभुजात्मने ध्वजप्रदत्तप्रपन्नाय
अग्निगर्भाय ते नमः उष्ट्रारोहविराराय पार्वतीनन्दनाय च वज्रप्रहारचिह्नाय तस्मै सर्वात्मने नमः पम्पातीरविहाराय केसरीनन्दनाय च तप्तकाञ्चनवर्णाय वीररूपाय ते नमः शक्तिं पाशं च कुन्तं परशुमपि हलं तोमरं खेटकं च शङ्खं चक्रं त्रिशूलं मुसलमपि गदां पट्टसमुद्गरं च गाण्डीवं चारुपद्मं बिनवभुजवरे खड्गमप्याददानं वन्देऽहं वायुसूनुं सुररिपुमथनं भक्तरक्षाधुरीणां नमस्ते देवदेवेश नमस्ते राक्षसान्तक नमस्ते वानराधीश नमस्ते वायुनन्दन नमस्त्रिमूर्तिवपुषे वेदवेद्याय ते नमः रेवानदीविहाराय सहस्रभुजधारिणे सहस्रवनितालोलं कपिरूपाय ते नमः दशाननवधार्थाय पञ्चाननधराय च सुवर्चलाकलत्राय तस्मै हनुमते नमः कर्कटीवधवेलाय षडाननधराय च सर्वलोकहितार्थाय वायुपुत्राय ते नमः रामाङ्कमुद्राधराय ब्रह्मलोकनिवासिने विंशद्भुजसमेताय तस्मै रुद्रात्मने नमः सर्वस्वतन्त्रदेवाय नानायुधधराय च दिव्यमङ्गलरूपाय हनुमद्ब्रह्मणे नमः दुर्दण्डिबन्धमोक्षाय कालनेमिहराय च मैरावणविनाशाय वज्रदेहाय ते नमः सर्वलोकप्रपूर्णाय भक्तानां हृन्निवासिने आर्तानां रक्षणार्थाय वेदवेद्याय ते नमः सर्वमन्त्रस्वरूपाय सृष्टिस्थित्यन्तहेतवे नानावर्णधरायास्तु पापनाशयते नमः गङ्गातीरे विप्रमुख कपिलानुग्रहेच्छया चतुर्भुजावताराय भविष्यद्ब्रह्मणे नमः कौपीनकटिसूत्राय दिव्ययज्ञोपवीतिने पीताम्बरधरायास्तु कालरूपाय ते नमः यज्ञकर्त्रे यज्ञभोक्त्रे नानाविद्याविहारिणे त्रिमूर्तितेजो वपुषे दिव्यरूपाय ते नमः कदलीफलहस्ताय हेमरम्भाविहारिणे भक्तध्यानावसन्ताय सर्वभूतात्मने नमः वल्लरीधार्ययुक्ताय सहस्राश्वरथाय च गुण्डक्रियागीतगानचतुराय नमो नमः पञ्चाशद्वर्णरूपाय सूक्ष्मरूपाय विष्णवे नरवानरवेशाय बहुरूपाय ते नमः लङ्किणीवशवेलायाम् अष्टादशभुजात्मने ध्वजप्रदत्तप्रपन्नाय अग्निगर्भाय ते नमः उष्ट्रारोहविराराय पार्वतीनन्दनाय च वज्रप्रहारचिह्नाय तस्मै सर्वात्मने नमः पम्पातीरविहाराय केसरीनन्दनाय च तप्तकाञ्चनवर्णाय वीररूपाय ते नमः शक्तिं पाशं च कुन्तं परशुमपि हलं तोमरं खेटकं च शङ्खं चक्रं त्रिशूलं मुसलमपि गदां पट्टसमुद्गरं च गाण्डीवं चारुपद्मं बिनवभुजवरे खड्गमप्याददानं वन्देऽहं वायुसूनुं सुररिपुमथनं भक्तरक्षाधुरीणां नमस्ते देवदेवेश नमस्ते राक्षसान्तक
નમસ્તે વાનરાધીશ નમસ્તે વાયુનંદન નમસ્ત્રિમૂર્તિ વપુષે વેદવેદ્યાય તે નમઃ રેવાનદી વિહારાય સહસ્રભુજધારિણે સહસ્રવનિતાલોલ કપિરૂપાય તે નમઃ દશાનનવધાર્થાય પંચાનનધરાય ચ સુવર્ચલાકલત્રાય તસ્મૈ હનુમતે નમઃ કર્કટીવધવેલાય ષડાનનધરાય ચ સર્વલોકહિતાર્થાય વાયુપુત્રાય તે નમઃ રામાંકમુદ્રાધરાય બ્રહ્મલોકનિવાસિને વિંશદ્ભુજ સમેતાય તસ્મૈ રુદ્રાત્મને નમઃ સર્વસ્વતંત્રદેવાય નાનાયુધધરાય ચ દિવ્યમંગલરૂપાય હનુમદ્બ્રહ્મણે નમઃ દુર્દંડિબંધમોક્ષાય કાલનેમિહરાય ચ મેરાવણવિનાશાય વજ્રદેહાય તે નમઃ સર્વલોકપ્રપૂર્ણાય ભક્તાનાં હૃન્નિવાસિને આર્તાનાં રક્ષણાર્થાય વેદવેદ્યાય તે નમઃ સર્વમંત્રસ્વરૂપાય સૃષ્ટિસ્થિત્યંતહેતવે નાનાવર્ણધરાયાસ્તુ પાપનાશયતે નમઃ ગંગાતીરે વિપ્રમુખ કપિલાનુગ્रहेચ્છયા ચતુર્ભુજાવતારાય ભવિષ્યદ્બ્રહ્મણે નમઃ કૌપીનકટિસૂત્રાય દિવ્યયજ્ઞોપવીતિને પીતાંબરધરાયાસ્તુ કાલરૂપાય તે નમઃ યજ્ઞકર્ત્રે યજ્ઞભોક્ત્રે નાનાવિદ્યાવિહારિણે ત્રિમૂર્તિ તેજો વપુષે દિવ્યરૂપાય તે નમઃ કદલી ફલહસ્તાય હેમરંભાવિહારિણે ભક્તધ્યાનાવસંતાય સર્વભૂતાત્મને નમઃ વલ્લરીધાર્યયુક્તાય સહસ્રાશ્વરથાય ચ ગુંડક્રિયાગીતગાન ચતુરાય નમો નમઃ પંચાશદ્વર્ણરૂપાય સૂક્ષ્મરૂપાય વિષ્ણવે નરવાનરવેશાય બહુરૂપાય તે નમઃ લંકિણીવશવેલાયામ અષ્ટાદશભુજાત્મને ધ્વજપ્રદત્તપ્રપન્નાય અગ્નિગર્ભાય તે નમઃ ઉષ્ટ્રારોહવિરારાય પાર્વતીનંદનાય ચ વજ્રપ્રહારચિહ્નાય તસ્મૈ સર્વાત્મને નમઃ પંપાતીરવિહારાય કેસરીનંદનાય ચ તપ્તકાંચનવર્ણાય વીરરૂપાય તે નમઃ શક્તિં પાશં ચ કુંતં પરશુમપિ હલં તોમરં ખેટકં ચ શંખં ચક્રં ત્રિશૂલં મુસલમપિ ગદાં પટ્ટસંમુદ્ગરં ચ ગાંડીવં ચારુપદ્મં બિનવભુજવરે ખડ્ગમપ્યાદદાનં વંદેહં વાયુસૂનું સુરરિપુમથनं ભક્તરક્ષાધુરીણ નમસ્તે દેવદેવેશ નમસ્તે રાક્ષસાંતક નમસ્તે વાનરાધીશ નમસ્તે વાયુનંદન નમસ્ત્રિમૂર્તિવપુષે વેદવેદ્યાય તે નમઃ રેવાનદી વિહારાય સહસ્રભુજધારિણે સહસ્રવનિતાલોલ કપિરૂપાય તે નમઃ દશાનનવધાર્થાય પંચાનનધરાય ચ સુવર્ચલાકલત્રાય તસ્મૈ હનુમતે નમઃ કર્કટીવધવેલાય ષડાનનધરાય ચ સર્વલોકહિતાર્થાય વાયુપુત્રાય તે નમઃ રામાંકમુદ્રાધરાય બ્રહ્મલોકનિવાસિને વિંશદ્ભુજ સમેતાય તસ્મૈ રુદ્રાત્મને નમઃ સર્વસ્વતંત્રદેવાય નાનાયુધધરાય ચ
दिव्यमङ्गलरूपाय हनुमद्ब्रह्मणे नमः दुर्दण्डिबन्धमोक्षाय कालनेमिहराय च मे रावणविनाशाय वज्रदेहाय ते नमः सर्वलोकप्रपूर्णाय भक्तानां हृन्निवासिने आर्तानां रक्षणार्थाय वेदवेद्याय ते नमः सर्वमन्त्रस्वरूपाय सृष्टिस्थित्यन्तहेतवे नानावर्णधरायास्तु पापनाशयते नमः गङ्गातीरे विप्रमुख कपिलानुग्रहेच्छया चतुर्भुजावताराय भविष्यद्ब्रह्मणे नमः कौपीनकटिसूत्राय दिव्ययज्ञोपवीतिने पीताम्बरधरायास्तु कालरूपाय ते नमः यज्ञकर्त्रे यज्ञभोक्त्रे नानाविद्याविहारिणे त्रिमूर्तितेजोवपुषे दिव्यरूपाय ते नमः कदलीफलहस्ताय हेमरम्भाविहारिणे भक्तध्यानावसंताय सर्वभूतात्मने नमः वल्लरीधार्ययुक्ताय सहस्राश्वरथाय च गुण्डक्रियागीतगान चतुराय नमो नमः पञ्चाशद्वर्णरूपाय सूक्ष्मरूपाय विष्णवे नरवानरवेशाय बहुरूपाय ते नमः लङ्किणीवशवेलायाम् अष्टादशभुजात्मने ध्वजप्रदत्तप्रपन्नाय अग्निगर्भाय ते नमः उष्ट्रारोहविराराय पार्वतीनन्दनाय च वज्रप्रहारचिह्नाय तस्मै सर्वात्मने नमः पम्पातीरविहाराय केसरीनन्दनाय च तप्तकाञ्चनवर्णाय वीररूपाय ते नमः शक्तिं पाशं च कुन्तं परशुमपि हलं तोमरं खेटकं च शङ्खं चक्रं त्रिशूलं मुसलमपि गदां पट्टसमुद्गरं च गाण्डीवं चारुपद्मं बिनवभुजवरे खड्गमप्याददानं वन्देऽहं वायुसूनुं सुररिपुमथनं भक्तरक्षाधुरीण नमस्ते देवदेवेश नमस्ते राक्षसान्तक नमस्ते वानराधीश नमस्ते वायुनन्दन नमस्त्रिमूर्तिवपुषे वेदवेद्याय ते नमः रेवानदीविहाराय सहस्रभुजधारिणे सहस्रवनितालोलं कपिरूपाय ते नमः दशाननवधार्थाय पञ्चाननधराय च सुवर्चलाकलत्राय तस्मै हनुमते नमः कर्कटीवधवेलायां षडाननधराय च सर्वलोकहितार्थाय वायुपुत्राय ते नमः रामाङ्कमुद्राधराय ब्रह्मलोकनिवासिने विंशद्भुजसमेताय तस्मै रुद्रात्मने नमः सर्वस्वतन्त्रदेवाय नानायुधधराय च दिव्यमङ्गलरूपाय हनुमद्ब्रह्मणे नमः दुर्दण्डिबन्धमोक्षाय कालनेमिहराय च मे रावणविनाशाय वज्रदेहाय ते नमः सर्वलोकप्रपूर्णाय भक्तानां हृन्निवासिने आर्तानां रक्षणार्थाय वेदवेद्याय ते नमः सर्वमन्त्रस्वरूपाय सृष्टिस्थित्यन्तहेतवे नानावर्णधरायास्तु पापनाशयते नमः गङ्गातीरे विप्रमुख कपिलानुग्रहेच्छया चतुर्भुजावताराय भविष्यद्ब्रह्मणे नमः कौपीनकटिसूत्राय दिव्ययज्ञोपवीतिने पीताम्बरधरायास्तु कालरूपाय ते नमः
यज्ञकर्त्रे यज्ञभोक्त्रे नानाविद्याविहारिणे त्रिमूर्तितेजो वपुषे दिव्यरूपाय ते नमः कदलीफलहस्ताय हेमरम्भाविहारिणे भक्तध्यानावसंताय सर्वभूतात्मने नमः वल्लरीधार्ययुक्ताय सहस्राश्वरथाय च गुण्डक्रियागीतगान चतुराय नमो नमः पञ्चाशद्वर्णरूपाय सूक्ष्मरूपाय विष्णवे नरवानरवेशाय बहुरूपाय ते नमः लङ्किणीवशवेलायाम् अष्टादशभुजात्मने ध्वजप्रदत्तप्रपन्नाय अग्निगर्भाय ते नमः उष्ट्रारोहविराराय पार्वतीनन्दनाय च वज्रप्रहारचिह्नाय तस्मै सर्वात्मने नमः पम्पातीरविहाराय केसरीनन्दनाय च तप्तकाञ्चनवर्णाय वीररूपाय ते नमः शक्तिं पाशं च कुन्तं परशुमपि हलं तोमरं खेटकं च शङ्खं चक्रं त्रिशूलं मुसलमपि गदां पट्टसमुद्गरं च गाण्डीवं चारुपद्मं बिनवभुजवरे खड्गमप्याददानं वन्देऽहं वायुसूनुं सुररिपुमथनं भक्तरक्षाधुरीणां नमस्ते देवदेवेश नमस्ते राक्षसान्तक नमस्ते वानराधीश नमस्ते वायुनन्दन नमस्त्रिमूर्तिवपुषे वेदवेद्याय ते नमः रेवानदीविहाराय सहस्रभुजधारिणे सहस्रवनितालोलं कपिरूपाय ते नमः दशाननवधार्थाय पञ्चाननधराय च सुवर्चलाकलत्राय तस्मै हनुमते नमः कर्कटीवधवेलाय षडाननधराय च सर्वलोकहितार्थाय वायुपुत्राय ते नमः रामाङ्कमुद्राधराय ब्रह्मलोकनिवासिने विंशद्भुजसमेताय तस्मै रुद्रात्मने नमः सर्वस्वतन्त्रदेवाय नानायुधधराय च दिव्यमङ्गलरूपाय हनुमद्ब्रह्मणे नमः दुर्दण्डिबन्धमोक्षाय कालनेमिहराय च मैरावणविनाशाय वज्रदेहाय ते नमः सर्वलोकप्रपूर्णाय भक्तानां हृन्निवासिने आर्तानां रक्षणार्थाय वेदवेद्याय ते नमः सर्वमन्त्रस्वरूपाय सृष्टिस्थित्यन्तहेतवे नानावर्णधरायास्तु पापनाशयते नमः गङ्गातीरे विप्रमुख कपिलानुग्रहेच्छया चतुर्भुजावताराय भविष्यद्ब्रह्मणे नमः कौपीनकटिसूत्राय दिव्ययज्ञोपवीतिने पीताम्बरधरायास्तु कालरूपाय ते नमः यज्ञकर्त्रे यज्ञभोक्त्रे नानाविद्याविहारिणे त्रिमूर्तितेजो वपुषे दिव्यरूपाय ते नमः कदलीफलहस्ताय हेमरम्भाविहारिणे भक्तध्यानावसंताय सर्वभूतात्मने नमः वल्लरीधार्ययुक्ताय सहस्राश्वरथाय च गुण्डक्रियागीतगान चतुराय नमो नमः पञ्चाशद्वर्णरूपाय सूक्ष्मरूपाय विष्णवे नरवानरवेशाय बहुरूपाय ते नमः लङ्किणीवशवेलायाम् अष्टादशभुजात्मने ध्वजप्रदत्तप्रपन्नाय अग्निगर्भाय ते नमः उष्ट्रारोहविराराय पार्वतीनन्दनाय च
वज्रप्रहारचिह्नाय तस्मै सर्वात्मने नमः। पम्पातीरविहाराय केसरीनन्दनाय च तप्तकाञ्चनवर्णाय वीररूपाय ते नमः। शक्तिं पाशं च कुन्तं परशुमपि हलं तोमरं खेटकं च शङ्खं चक्रं त्रिशूलं मुसलमपि गदां पट्टसमुद्गरं च गाण्डीवं चारुपद्मं बिनवभुजवरे खड्गमप्याददानं वन्देऽहं वायुसूनुं सुररिपुमथनं भक्तरक्षाधुरीणां। नमस्ते देवदेवेश नमस्ते राक्षसान्तक नमस्ते वानराधीश नमस्ते वायुनन्दन नमस्त्रिमूर्तिवपुषे वेदवेद्याय ते नमः। रेवानदीविहाराय सहस्रभुजधारिणे सहस्रवनितालोल कपिरूपाय ते नमः। दशाननवधार्ताय पञ्चाननधराय च सुवर्चलाकलत्राय तस्मै हनुमते नमः। कर्कटीवधवेलाय षडाननधराय च सर्वलोकहितार्थाय वायुपुत्राय ते नमः। रामाङ्कमुद्राधराय ब्रह्मलोकनिवासिने विंशद्भुजसमेताय तस्मै रुद्रात्मने नमः। सर्वस्वतन्त्रदेवाय नानायुधधराय च दिव्यमङ्गलरूपाय हनुमद्ब्रह्मणे नमः। दुर्दण्डिबन्धमोक्षाय कालनेमिहराय च मैरावणविनाशाय वज्रदेहाय ते नमः। सर्वलोकप्रपूर्णाय भक्तानां हृन्निवासिने आर्तानां रक्षणार्थाय वेदवेद्याय ते नमः। सर्वमन्त्रस्वरूपाय सृष्टिस्थित्यन्तहेतवे नानावर्णधरायास्तु पापनाशयते नमः। गङ्गातीरे विप्रमुख कपिलानुग्रहेच्छया चतुर्भुजावताराय भविष्यद्ब्रह्मणे नमः। कौपीनकटिसूत्राय दिव्ययज्ञोपवीतिने पीताम्बरधरायास्तु कालरूपाय ते नमः। यज्ञकर्त्रे यज्ञभोक्त्रे नानाविद्याविहारिणे त्रिमूर्तितेजो वपुषे दिव्यरूपाय ते नमः। कदलीफलहस्ताय हेमरम्भाविहारिणे भक्तध्यानावसंताय सर्वभूतात्मने नमः। वल्लरीधार्ययुक्ताय सहस्राश्वरथाय च गुण्डक्रियागीतगानचतुराय नमो नमः। पञ्चाशद्वर्णरूपाय सूक्ष्मरूपाय विष्णवे नरवानरवेशाय बहुरूपाय ते नमः। लङ्किणीवशवेलायाम् अष्टादशभुजात्मने ध्वजप्रदत्तप्रपन्नाय अग्निगर्भाय ते नमः। उष्ट्रारोहविराराय पार्वतीनन्दनाय च वज्रप्रहारचिह्नाय तस्मै सर्वात्मने नमः। पम्पातीरविहाराय केसरीनन्दनाय च तप्तकाञ्चनवर्णाय वीररूपाय ते नमः। शक्तिं पाशं च कुन्तं परशुमपि हलं तोमरं खेटकं च शङ्खं चक्रं त्रिशूलं मुसलमपि गदां पट्टसमुद्गरं च गाण्डीवं चारुपद्मं बिनवभुजवरे खड्गमप्याददानं वन्देऽहं वायुसूनुं सुररिपुमथनं भक्तरक्षाधुरीणां। नमस्ते देवदेवेश नमस्ते राक्षसान्तक नमस्ते वानराधीश नमस्ते वायुनन्दन नमस्त्रिमूर्तिवपुषे
वेदवेद्याय ते नमः रेवानदीविहाराय सहस्रभुजधारिणे सहस्रवनितालोल कपिरूपाय ते नमः दशाननवधार्ताय पञ्चाननधराय च सुवर्चलाकलत्राय तस्मै हनुमते नमः कर्कटीवधवेलाय षडाननधराय च सर्वलोकहितार्थाय वायुपुत्राय ते नमः रामाङ्कमुद्राधराय ब्रह्मलोकनिवासिने विंशद्भुजसमेताय तस्मै रुद्रात्मने नमः सर्वस्वतन्त्रदेवाय नानायुधधराय च दिव्यमङ्गलरूपाय हनुमद्ब्रह्मणे नमः दुर्दण्डिबन्धमोक्षाय कालनेमिहराय च मैरावणविनाशाय वज्रदेहाय ते नमः सर्वलोकप्रपूर्णाय भक्तानां हृन्निवासिने आर्तानां रक्षणार्थाय वेदवेद्याय ते नमः सर्वमन्त्रस्वरूपाय सृष्टिस्थित्यन्तहेतवे नानावर्णधरायास्तु पापनाशयते नमः गङ्गातीरे विप्रमुख कपिलानुग्रहेच्छया चतुर्भुजावताराय भविष्यद्ब्रह्मणे नमः कौपीनकटिसूत्राय दिव्ययज्ञोपवीतिने पीताम्बरधरायास्तु कालरूपाय ते नमः यज्ञकर्त्रे यज्ञभोक्त्रे नानाविद्याविहारिणे त्रिमूर्तितेजोवपुषे दिव्यरूपाय ते नमः कदलीफलहस्ताय हेमरम्भाविहारिणे भक्तध्यानावसन्ताय सर्वभूतात्मने नमः वल्लरीधार्ययुक्ताय सहस्राश्वरथाय च गुण्डक्रियागीतगान चतुराय नमो नमः पञ्चाशद्वर्णरूपाय सूक्ष्मरूपाय विष्णवे नरवानरवेशाय बहुरूपाय ते नमः लङ्किणीवशवेलायाम् अष्टादशभुजात्मने ध्वजप्रदत्तप्रपन्नाय अग्निगर्भाय ते नमः उष्ट्रारोहविराराय पार्वतीनन्दनाय च वज्रप्रहारचिह्नाय तस्मै सर्वात्मने नमः पम्पातीरविहाराय केसरीनन्दनाय च तप्तकाञ्चनवर्णाय वीररूपाय ते नमः शक्तिं पाशं च कुन्तं परशुमपि हलं तोमरं खेटकं च शङ्खं चक्रं त्रिशूलं मुसलमपि गदां पट्टसमुद्गरं च गाण्डीवं चारुपद्मं बिनवभुजवरे खड्गमप्याददानं वन्देऽहं वायुसूनुं सुररिपुमथनं भक्तरक्षाधुरीणाम्।